नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। डॉक्टर प्रमोद कुमार तिवारी जी के एगो किताब आई रहे 2022 में। किताब के नाम रहे भोजपुरियत के थाती। एक किताब में वहाँ के लिखत बानी भोजपुरी समाज के पिछड़ापन आ दुर्गति के मूल में और बहुत सारा चीज के साथे साथ अपना भाषा आ संस्कृत के लेके उदासीनता आ उपेक्षा के बहुत बड़ भूमिका रहल बा। चाहे जौन कारण रहल होखे, बाकिर हमनी के अपना थाती के बढ़िया से सजो के ना रख पैनी या भोजपुरियत के थाती में वहां के ई बात के लिखत आनी आ कहीं ना कहीं एक किताब के एगो चैप्टर, एगो अध्याय आज जौना विषय पर हम बात करे जा रहा बनी, विषय का एक पिछला 3-4 दिन के सामयिक घटना है। असल में अवध बिहारी सुमन, दंडी स्वामी विमलानंद सरस्वती, यहाँ के जयंती रहे 14 जनवरी के। भोजपुरी में पहला कहानी संग्रह जेहल के सनत। अब भगवान बुद्ध पर बौधायन, मतलब भोजपुरी के सही मायने में, भोजपुरी काव्य साहित्य के सही मायने में अगर कोनो किताब रिप्रेजेंट करत या तो उ बौधायन हटे। यानी कि भोजपुरी भाषा साहित्य में दूगो बेहतरीन कालजयी किताब देवे वाला, जेहल के सनद आ बौधायन जैसन कालजयी किताब देवे वाला अवध बिहारी सुमन जी के, जे बाद में वहां के नाम दंडी स्वामी विमलानंद सरस्वती भई। 14 जनवरी के वहां के जयंती रहल है। चित्रगुप्त, बहुत लोग नाव जानत हुई, गोपालगंज के रहनी यहाँ के। भोजपुरी सिनेमा में यहाँ के संगीत आज भी बड़ा धीरज से लोग सुनेला, बड़ा सलीका से लोग सुनेला। चित्रगुप्त संगीत जगत के, सिनेमा जगत के, हिंदी सिनेमा, भोजपुरी सिनेमा, हम सुनले बानी कि मगही में जो पहला सिनेमा आई रहे, ओहू सिनेमा के संगीत इहे के दिल रहनी। चित्रगुप्त जी बिहार के रहनी, गोपालगंज के रहनी। वहां के पुण्यतिथि 14 जनवरी के रहल है। तीसरका नाव अक्षयवर दीक्षित जी के, यहाँ के पुण्यतिथि 12 या 13 जनवरी के रहे। 13 जनवरी के, कहीं पर 12 कहीं पर 13 मिलेला। भोजपुरी भाषा आ साहित्य में, भोजपुरी भाषा आ साहित्य में यहाँ के योगदान तो बढ़ले बा, संगे संगे भोजपुरी के संगठन के रूप में आकार देवे में यहाँ के बहुत बड़ भूमिका रहल बा। भोजपुरी के नाव पर कौनो सम्मेलन, मतलब सबसे पहला जौन सम्मेलन भइल, चाहे कौनो तरह के सम्मेलन होखे, ओकर आधार, ओकर शुरुआत जौन बा अक्षयवर दीक्षित जी से होला। और राहुल संकीर्त्यायन पहला हाली भोजपुरी खातिर आवाज उठौनी। उससे पहले वहां के भोजपुरी में नाटक लिखले रहनी, बाकी भोजपुरी खातिर, भोजपुरी मातृभाषा खातिर पहला हाली जब आवाज उठौनी तो वो अक्षयवर दीक्षित जी के आयोजित कार्यक्रम से ही वो आवाज उठा रहे। मातृभाषा में शिक्षा के जो आवाज उठा रहे, राहुल संकीर्त्यायन जी उठौले रहनी। अक्षयवर दीक्षित जी जो ना संगठन के बनौले रहनी, उस संगठन के मंच से राहुल जी दिले रहनी। और चौथा नाव है राधा मोहन चौबे अंजन जी के। 15 जनवरी के यहाँ के पुण्यतिथि रहल है। असल में कबीर दास, महेंद्र मिसिर, भिखारी ठाकुर, भोलानाथ गहमरी और ओ सीरीज में राधा मोहन चौबे अंजन जी के नाम रहलटे। यानी कि भोजपुरी गीतन में, आज जेकरा गीतन के बहुत ज्यादा लोग गौले बाटे, गायक लो से लेके मतलब हम यदि कहीं तो एक से एक, नवहा से लेके पुरनका गायक तकले अंजन जी के गीत गौले बाटे। ओ अंजन जी के पुण्यतिथि 15 जनवरी के रहल है। तो पिछला 3 दिन में भोजपुरी के 4 गो नायक लोगन के याद कइल गई है। अब सवाल उठता थे कि के याद कइल हटे, का भोजपुरिया समाज, का भोजपुरिया लोग इस लोगन के याद कइल ह? इस सवाल के यदि जवाब जो हब तो रुआ सबके बड़ा
अजीब उत्तर मिली। हो सकेला कि लोग इहो कहे कि ई लोग के ह, हम कबो नाव नहीं सुनले लोगन के। अंजन जी के कुछ लोग नाव जानतो बाटे, तब ऐसे नहीं के हम हमरा कहे के मतलब बजे कि जब थाती के बात होला तो हो सकेला कि वो थाती से बहुत लोग अनजान होखे। जरूरी नहीं है कि हर आदमी के परिचय अपना थाती से, अपना पुरखा पूर्वज के थाती से होखे। जरूरी नहीं है कि हर भोजपुरिया ए लोगन के जानत होखे। बाकिर जे जानत बटे, जे जाने के दावा करत अटे, आखिर ऊ का करत अटे ये 3 दिन में 13, 14 और 15 जनवरी के जौन समय बाटे, 3 दिन में यहाँ लोग के जयंती चाहे पुण्यतिथि रहल हा। ए लोगन के कौन साहित्यकार, कौन साहित्यकार लोग, कौन भोजपुरी संस्था वाला लोग याद कैलस ह, ई एगो सवाल बा। हम ऐसे ही सवाल उठाओ तनी कहे से कि जब आज भोजपुरी भाषा साहित्य के बात होता है, भोजपुरी के संविधान में शामिल करे के बात होता है, भोजपुरी के शिक्षा के क्षेत्र में भोजपुरी के आगे बढ़ावे के बात होता है, तो ऐसा समय में यह महान लोगन के, यह नायक लोगन के व्यक्तित्व कृतित्व पर का बात ना होखे के चाहिए। आकि हमनी के एज यूजुअल अपना मुंह पर फाउंडेशन लगा के अपना के चिकना के बस खाली दिखावे के हाल जानतन जाए कि जय भोजपुरी जय भोजपुरी। सोचे के बाद बेटा ये बहुत हाली हमें बात के कहले बानी। कहीं ना कहीं एगो पीड़ा बा, एगो दुख बाटे बात के लेके कि जेकरा के भोजपुरी भाषा साहित्य के जेकरा के खामा मानल के चाहिए। भोजपुरी सिनेमा के चित्रगुप्त से बेहतरीन संगीतकार भोजपुरी सिनेमा खातिर हम तो हिंदी सिनेमा का भी नाव ले सकेनी कि अगर टॉप 3-4 संगीतकार लोगन के यदि बात होके तो चित्रगुप्त के नाव ओकरा में जरूर आई हिंदी सिनेमा में। अब भोजपुरी सिनेमा में जे अपन अद्भुत अजगुत योगदान देले बाटे, जेकर कोनो अतुलनीय योगदान देले बाटे, अगर ओ लोगन के हमने की याद नहीं खींचा करत, जे भोजपुरी भाषा साहित्य खातिर पहला कहानी संग्रह देले बाटे, जे भोजपुरी भाषा साहित्य खातिर, भोजपुरी समाज खातिर जे पहला संगठन खड़ा कई, जे भोजपुरी के नाव पर पहला सम्मेलन कैलस, यदि हमनी के ओ लोगन के याद नहीं खींचा करत तो फिर भोजपुरी खातिर हमनी के बस वह सुनील शेट्टी वाला एगो फिल्म के गीत रहे हाय हुकू वह वाला स्थिति बाटे। खाली अपना चेहरा पर फाउंडेशन लगा के हमनी के जय भोजपुरी कर रहल बनिया। तो आज अपने फिर हम हाजिर होखब कोनो न कोनो वीडियो लेके। तब तक इजाजत दी सबे। धन्यवाद, प्रणाम, जय भोजपुरी।